एक खबर बा एसी चलावेला कि एसी चलावेला सावधान हो जाए। देखिए कितना गर्मी हो रहा बा, लेकिन गर्मी में आदमी काम कर रहा बा। एसी चलावेला सावधान हो जाए। बहुत लोग घर में एसी के मिसयूज कर रहा बा, ये मिसयूज से रउआ सब बची। और एसी जो लोग भी चला रहा बा वो ध्यान रखे, एसी रउआ 20 से नीचे चलाई बा। सोचो कि रूम एकदम ठंडा हो जाए या कंबल ओढ़ के सो जाए, तो इससे रउआ कोनो फायदा नहीं के। राउर एसी या तो जल जाए या नहीं तो राउर बिजली बिल ज्यादा आ रहा बा। तो बिजली बिल भी कम करे के बा और एसी के भी ड्यूरेबल बनावे के बा, अधिक दिन तक टिकावे के बा। तो एसी के कम से कम 20 से 25 यानी 24 से 25, 20 ना 24 से 25 चाहे 24 से 28 के बीच रुआ चलाओ तनी, राउर एसी ज्यादा दिन टिकाऊ हुई, सुरक्षित रही, बढ़िया एकदम ठंडा करी और बिजली बिल भी राउर कम आई। ध्यान रखिए एसी चलावेला अपना बचत करना बड़ी जरूरी बा, क्योंकि बिहार में देश भर से महंगा बिजली बिल बा। तो ऐसे में बिहार के लोग अगर सुन रहा बा, देश के लोग तो सुनते बा, बिहार के लोग भी अगर हमारे वीडियो के ध्यान से देखता सुनता तो ये बात पर गौर करे। एसी हमेशा केंद्र सरकार नियम ला रहल बिया कि 20 के नीचे एसी चलवे ना करी, 20 के नीचे 20 डिग्री सेल्सियस के नीचे एसी चलवे ना करी, यानी 20 से 28 के बीच में ही एसी चला सकी ना। तो अच्छा बात बा, एसी के पैसा भी बची और एसी के ड्यूरेबल लाइफ भी बढ़िया हो जाए। जितना आग उग लागता ये सब गर्मी में उस सब से बचत हो जाए। ये अच्छा खबर बा, अच्छा योजना बा। एकरा में वो सब बचाई और वो सब एकरा बारे में सोची जरूर। जो भी एसी चला रहा बा, एसी में ज्यादा रहे से फायदा नहीं है, नुकसानो बढ़ ये समझ लिए। तो एसी में ज्यादा रहलो की जरूरत नहीं है, लेकिन ऐसा प्रचंड भीषण गर्मी बा तो एसी में रहलो जरूरी बा। तो सावधानी होके लाइक सब्सक्राइब जरूर करें, लोगों तक पहुंचावत रही, शेयर जरूर करवाएं। धन्यवाद।